कइसे? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन एको झन मईलोगन ला मोटरसाइकिल में बइठार के लानही, सहिबे? ओला देखही त ओकर भादो उजार कर दिही। हैं? मैं बइठार कथों, तोर जांगर नी चले। कते दुखही ल बइठार का, वो तो बहिनी वो कथा सुन, अई हम का जानन दई, फट शंका, जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल होगे पार्वती सन, हाँ, शंकर जी गोठियात नहीं हे, अउ जटा म मईलोगन बइठे हे, पार्वती करेजा म आगी बरही नहीं। कइसे? ए कब आंखी उघारे तेला पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी आंखी उघार पारिस गा। हाँ। लिखवा के लानहूं, हैं? ले। का नाम? सोमनाथ। हाँ। अउ नागेश्वर नाथ घलो कही अब, तइसे लागत हे। हाँ, 12 ज्योतिर्लिंग में सोमनाथ नाम हे, हे नी? हाँ, लिखवा दूं ददा। हाँ, समय देख देख के मैं पढ़ दूं। अउ तुरंत आही त तुरंत बोले लाग जाथे, कथा रुक जाथे। हाँ, तो चिट्ठी लिख के दे दूं। हाँ, मैं समय देख देख के पढ़ दूं। हाँ, पइसा नी, मत देव कहिके नी कहत हंव गा। दूहू, लेकिन लिख के दूहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आप लोगों से निवेदन है, जिनको भी महाराज जी को दान करना है, वो स्टूडियो वाले भैया के बगल में राजा वर्मा और मोनू पटेल जाके बैठ रहे हैं, आप उनको दे सकते हैं। क्या है, कथा डिस्टर्ब हो जाएगा तो आप लोग को ही मजा नहीं आएगा बीच में। हाँ, ई हरे का? ये चिट लिखे, यही दी है। ई हरे? नहीं हो। हाँ, ले, इधर आ जा। अउ तहू मन चुप्पे रहू। का ना, कई झन कहू कहा। इशारा में काम चलना चाहिए, कई झन लिखइया के मन डिस्टर्ब कर देथे। है नी? जोर से मत कहो, का नाम पूछ अउ लिख दे। है नी? समय देख देख के पढ़ दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में दुख होगे, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने, अउ कब आंखी उघारे, तेला पूछंव। एक दिन शिव जी के आंखी खुल गे गा, हब ले पार्वती गोड़ ला धर डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे, महाराज, मोर मन में दू ठन संशय हे। का? है नी, ये जटा म बइठे ते मईलोगन कोन हे? अउ अघवा के बुकिंग करे रहे त हमला शादी करके कान लाने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, यार, तोला शंका होत हे वो? कथे, का शंका? आंख के साथ दिखत हे ते ह। ये मईलोगन कोन हे? अउ हमला प्रेम नहीं करत तब ओला काबर मुड़ी में बइठारे हस? कोन हे वो मईलोगन, तेला बता। त तिही पूछ लेन भाई, कोन हे तेला। त जटा म बइठे ते मईलोगन कोन हे? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा। गिरांव का? अभी गिरही त कथा वथा नहीं होय, मैं बता देत। कम से कम वो गंगा के धन्यवाद करो, क्षमा करे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल गंगा मैया की जय। तो जटा म बइठे ते मईलोगन कोन हे? गंगा। पार्वती कहे लग गे, कस वो बहिनी, नारी जीवन पति के चरण सेवा करना होथे। अउ ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते हा? अइसे किहिस नहीं। तब तो कहे लग गे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। हाँ, एकर करेजा म तो आगी बरत हे, वो कहाँ गंगा वंगा ल समझही वो। 10-10 साल ले पति नी गोठिया हे, ओकर ले नारी ल अउ बड़े कोनो दुख हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लग गे, ये गंगा, वो गंगा कथस, दुनिया में ऐसा गंगा प्रकट कर दूहूँ गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, पार्वती अउ गंगा म झगरा तैयार। किसे? ये गंगा, वो गंगा कथस, दुनिया में ऐसा गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कहे लगे, फोकट के चैलेंज झन कर, कथे, हव, हव, किहिस। माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। हव, छोकरा मन के दिन भर में फूट गे तब बड़े, अउ माता मन 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूटथे। हव, वो अंग्रेज घलोक जानथे, अब फूटना हे रे, कहिके। कइसे? हाँ, रट रट ले फोर डारथे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। कइसे? शिव जी झगरा ल देखिस तब कहे लगे, हटाव ना पार्वती, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले वो गोठ निकले हे, कई झन झगरा होथे, दाई मन कहाथे, तोला मुड़ी में चघा डारे हे रे कहे। काकरो मुड़ी में कोनो चघे? शंकर जी के जटा में वो गंगा चढ़े रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे एक ठन अउ मन में संशय हे महाराज, कइसे? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती करत हस, हे नी? ए गोंदा फूल के माला नी मिलिस वो, चाहतिस ते धतुरा फूल के ल पहिर लेते। ये का मुड़ी हे? हाँ, बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती करत हस। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जपथे, परेत ल जपथे, कइसे? संसार में हमर बेइज्जती नी होत हे? अइसे किहिस त तो शिव जी कथे, पार्वती, हाँ, जानना चाहती हो का मुड़ी? अब जानबो कहिके पूछत हन किहिस। त सुन काकर मुड़ी तेला, न त ये कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे तोर मुड़ी हे। पार्वती कथे हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। गन ले, 1, 2, 3, 4 किहिस। ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कथे, तू सत्य कहे कि पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हूँ, एकरे सेती मोला काल ह छुए नी सके, दुनिया म अजर अमर हों, महाकाल बन गे हूँ। तब तो पार्वती रोए लगे, मालिक, ते मोला मया नी करा, अउ मया नी करा तब तो मोला मरही बना देहा, हे नी? मया करते त महूं ल अमर बना देते, वो राम नाम अमृत ल महूं ल पिया देते। शिव जी कहे लगे, पार्वती, ते मांगेच नहीं हस, कहाँ जात हो? अही? अउ नहीं अही सोच ले, जमानत लेत होते मा। अउ चल दई, रात होगे, सुतबो कहे ल काय करत हस? अही? हाँ, वही तब बने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं घबरा गे रहेंव, आघुच के मन उठिस ते। नी जमत हे का रे कहे से। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वहू कथा ल महूं ल सुना देते, महूं ल अमर बना देते मालिक। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, अउ चाहच नहीं, मांगबेच नहीं, त थोरे दे देबे गा कहीं चीज ल कोनो ला। अब तो कहत मालिक, अब तो कहत हों, अब तो दे दे किहिस नी। तब पार्वती करा शिव जी रखे हे राम कथा ला। तब मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। ओ मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। ओ शिव जी महाराज तब रामचरित मानस ल रखे हे, हे नी, पार्वती करा। रचि महेश निज मानस राखा, अपन हृदय में रचना करके शंकर जी राखे रिहिस रामचरित ला। एला देने वाली कोन हे? पार्वती मैया। कइसे? ये रामचरित मानस ला कोन दे हमन ला? रमेश्वरी हे, मार गारी खवाहू का हो? पार्वती मैया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रामचरित मानस ल दे हे तुंहर संगवारी। कइसे? वो दया करे हे, अपन अमर बनी ते बनी, दुनिया ल घलोक अमर बनाए के रद्दा ल दे दिस ददा। पार्वती मांगतिस नहीं कथा ल त रामचरित मानस ह शंकर जी कले निकलतिस? कइसे? त उही गंगा हे, मानस गंगा। वो गंगा भागीरथी गंगा शंकर जी के जटा ले निकले हे, अउ ये गंगा ह शंकर जी के हृदय ले निकले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों गंगा के जरूरत हे जीवन में। वो गंगा तन ला पवित्र करही, अउ ये गंगा चलत मानस गंगा ते आत्मा ला पवित्र करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, तब रामचरित मानस हमन ला प्राप्त होइस हे। अउ आज जगह जगह ओकर कथा श्रवण करके सब कलयुग के आदमी मन तरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे? तपस्या शिव जी जाग गे। अब देवता मन बर बिहाव कर रहे हे शंकर जी के। कइसे? काबर? तारकासुर के मर्डर करवाए बर। फोकट में शादी नइ करे हे देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? ओमे स्वार्थ रहिसे, स्वार्थ लागी करे सब प्रीति, अउ सुर नर मुनि सबके यह रीति। स्वार्थ म आदमी फंसे हे, देवता मन फंसे हे। हाँ, फोकट में शादी कर दिही कथा, दान न चौर कहीं नहीं रीति कर घर। दुल्ही खोजिनी मन, खर्चा उठइनी मन, हे नी? वो मउर ल नी ले हे गा कोनो। हाँ, सब मांग जांच के करिन ओकर बर बिहाव ल, हे नी? दार चौर सब। अब 10 साल हो गे, ओकरे लइका आही ते तारकासुर ल मारही। अब 10-10 साल ले आंखी मूंद के बइठ गे, कहाँ के लोग लइका? कइसे? देवता मन कथे, या खर्चा करे हन ते बेकार होथे भइया। कइसे? वो तो लइका के पता न कहीं के पता। त एक काम करो, शिव जी ल कबोन चलो, हमन नी जान, एक झन ल भेजे रहेन, भर भर ले जर गे। काम देवता, साढ़ू असन ल ले दिस, हमर का ठिकाना हे, भुर्री बार दिस। त कोन ल भेजबो? कथे ब्रह्म ऋषि, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार। करोड़ों वर्ष हो गे हे, तब ले 55 साल लइका के बरोबर हे। अउ आज भी अजर अमर हे कथे वो साधु मन। कइसे? बद्री विशाल में, बद्रीनाथ में जाबे तब ऊंचे भ्रमण करथे कथे वो मन। अब जेकर भाग होही ते देखही ओला। करोड़ों वर्ष हो गे, तब ले 55 साल लइका के बरोबर हे वो साधु मन। अब दुनिया परलय होथे ना, त उही मन बांचथे, उही मन बीजहा भात ल राखे रथे। त तो हाइब्रिड बोबे, अउ बबल बोबे ते। कइसे? संत होथे, एकरे सेती ऋषि प्रधान देश कथे हमर भारतवर्ष ल। परलय हो जाथे, तब ले भारत बर वो बीजहा राखे रथे ओमन। कइसे? हाँ, अभी हमन हाइब्रिड वाला हन, तोर बबा ब्रिड हो गे। तिही नी रबे, कहाँ के हाइब्रिड होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमी मन हुसियार हन कहिके, आदमी जतकी हुसियारी करत हे ना, ओतकी गर्त म जात जात हन हम। भगवान कर हुसियारी नी चले रे भइया। मन क्रम वचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। कइसे? ओकर कर दीन भाव से आबे, तब दया करिहैं। मैं हुसियार हूँ कबे नी, त तोर हुसियारी नी चले। बड़े बड़े के नी चली, तब वो दूसरा काला चली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जाही ये मन, ए दे मन? कहाँ जाहू, कहीं खाए हो का? नहीं, गड़बड़ होही, जा सकथो भइया, एकर तमाशा हो जाही। हाँ, दोनों झन ताकत हे, कते डहर ले जा रे कही। ये वो, जाहू, जाओ। हो, का ठिकाना हे? अउ कहीं करही तब ओला का करे सकबे ते? कोनो बड़े आदमी होतिस ते डांड बोली रहिते, एला काला लेबे? लइका भगवान हे कहि दिही ओकर दई ददा। कइसे करबे बहिनी, लइका भगवान हे। कोन जनी ये मन का भगवान हे ते? एती देख, एती। ए, एती देख, एला देख, एला। ये तोरे आइटम हे। अउ लइका मन से कथा से का मतलब, एला देखत रह। अउ तुंहर नेत घात ला मैं समझत हंव। अउ जहू जा सकथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्म ऋषि मन ला कथे, गुरुजी, तुही मन चल देते हो गा। अउ जाके शिव जी कथे, ऐनी, हाँ, 10 साल बीत गे, पुत्र नी आहे। अउ ओकरे पुत्र ह तारकासुर ल मारही, तब भवसागर के दुख हरन होही। अइसे किहिस नी, साधु मन कथे, ले ठीक हे भाई, हाँ, तुंहरे काम करे बर तो साधु बने हन जी। धरिस खड़व पहिरिन, कमंडल धरिन, माला धरे हे, अउ शंकर जी के दरबार चले लग गे। कोन मन? वो साधु मन चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम। हाँ, तइसे वो मोबाइल बंद कर, तोर मैसेज फैसेज ले। अउ तरी डहर अइसे करे ना, समझ जाओ मैसेज करत हे। इहाँ मैसेज नी चले, इहाँ तो लाइव चलत हे, कहाँ के मैसेज फैसेज। कइसे? कम से कम अभी कथा म ध्यान दो दाई हो, हे नी? वो जब ले टीवी आहे ना, सब डोकरी बिगड़ गे गा। वो टीवी आहे तब ले डोकरी मन बिगड़ गे। वो डोकरा बबा कहाथे, "दे न वो भात," कथे, "रह ना, एक भाग बाँचे हे, काय हे, साथिया साथ निभाना," कथे। हत तोर दुखही, वो टीवी निभाही धुन डोकरा निभाही कथे। अउ जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त हे, ये दुख के कारण हे। हाँ, वो 24 घंटा अइसे, वो ले डिलीट करे मर गे वो। कइसे? वो जब ले मोबाइल आहे नी, बहू बेटी मन दुख भोगत। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, का सब्जी हे?" अब ये चिल्लात हे, "दार दे ना।" या, वो भिखमंगा हे वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली। कइसे? त मोबाइल धरे ते मन चुप्पे रहा। हव, मैं अंते ल देख के कथों, उच्च ल नी कहंव। कइसे? उच्च ला देख के कबे त कांड़ खा सही लागथे, त एती ल देखा त मतलब समझ जाए, ये डहार के कही के। अब एती ल देख के कहूं ना, त तुमन समझ जाहू, एती के कही। मैं उच्च ला देख के नी कहंव, काबर वो घबरा जाथे। अब ओते समझ जा, बंद कर मोबाइल। बंद करो बेटी हो, अभी वहां ये दे कैमरा चलत हे, तीन-तीन ठन हे, तुहर मोबाइल में डार दी सब। ये मोबाइल में डारे बर एमन बड़े-बड़े कैमरा लाने हे बेचारा मन। कइसे? अभी कथा ल सुनो ध्यान लगा के, हे नी? हाँ, अब वो दुनियादारी बात ल बाद में करत रहू, कम से कम अभी, हे नी, कथा में बइठे हो तो कथा में ध्यान दो। निवेदन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर, ये दे, हमर घड़ी टूट गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो ताली बजा के भजन करना हे जोरदार, मन आनंद हो जाए, हे ना? सिया राम राम राम, राजा राम राम राम। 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 सिया राम राम। कई झन के ये चलथे ते नी चले। से कही, एहू लुलाव दाई ददा हो, जेकर बन गे हाथ, ओला मिल गे, तहू मन बल करो, मन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, मन चुप्पे बइठे रही, का कही? तुमन बल करहू, ते मन करही ददा हो। सब ला ताली बजाना हे। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। साधु मन शंकर जी के दरबार चले लग गे ददा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी। मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चले लगे भोलेनाथ के दरबार, तब पार्वती मैया करत ददा। 10 साल बाद जागे ना पति ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नारी के के ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले नया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। कइसे? वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार था। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली में निकल जाय, मुड़ाल गे हे, देखत रह। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे कहे। अब गली में चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ल कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े उसने च बहिनी, हमरो छुछुआत हे, नहीं आए कहे।" अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खइ संखरी ल अउ लगा दी। आबे करही बिचारा, हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे।" खाय पिये के बेरा नहीं जाना, अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अब हेरी दिही त सूत जाथे, खाय नहीं देस या, कथे, "लइका ह रोवत हे, नहीं देखत हस?" आधा रात के लइका रोई जी, सूत गे ते। ओला खाय च ला नहीं देना हे, तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कहे, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसाद, उमे हेर अउ खा। पति जूठा परसादी महापरसादी, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई नहीं, अई कुड़ेरा वाला कहि दे, त मंदवा के थोरे के हो बबा। बने पति, देवता पति। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं हे। अब ते कोरोना मरत हस, त ओला थोरे मारबे। कइसे? वो तो छीना पाप। अउ मइनसे बर आए वो बीमारी हा, कोरोना हा, अउ दूसरा जीव ल होहे सुने हा? कइसे? भैंसा ल होहे कोरोना, धुन कुकुर ल वैक्सीन लगे। तोला कोरोना हे, तोरे जूठा ल खा दिही। हाँ? त गा, हमर गांव देखेन क्वारंटाइन में राखे रहिन सब, भट्ठा लाइन के मन ला, अउ झिल्ली में दे भात ला। कइसे? थारी म खवइया झिल्ली म खाबे, अतका मतका बांच जाय तेल फेंके, ओला कुकुर देखत रहय गा। मैं कहांव, हे भगवान, ए मन मरही त मरही, ए कार खात होही, एक ठन कुकुर नी मरिस। हाँ? गांव भर ल कोरोना होय, सबके जूठा ल खा के, ओहा डामर रोड में सूत दिही ओहा। हाँ, ओ टरक चलत हे, में आ चपक तोर हिम्मत हे ते कहे। कइसे? हमन ओहा गद्दा लगा के सुतन तेकर नींद नी परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त गा, ए भोगे हे, ये बेंजो वाला हे, अइसे सूंघे त नी ममहाय कथे। कहीं हा, घर में कोई नी बता, एक ब्लाडर पानी धरे, गरम पानी अउ नंदिया डहर जाय रहय। ओ, जंगल ला कटई बूता करे हे। क्वारंटाइन में कोन हे? पुलिस वाला आय न कहनो आय। उही डहर अपन जमई। कोरोना के फायदा ये अउ मैं उठाए हन बस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, खेत डहर जाय रहन जा। उहाँ कहाँ कार्यक्रम कोरोना में? उधार रहे रहन खेत डहर, हे नी? हाँ, ये बात हे ददा। हाँ, त कोरोना केवल मइनसे बर आहे, वो बीमारी नी हो, चेतावनी हे। कइसे? अरे मानव म हो तो मानव धर्म ल समझो, दूसरा जीव बर होहे, हवा म आथे, में आथे त अउ दूसरा जीव घलोक सूंघथे का? ओला नी होतिस कोरोना? अब मइनसे मन ह चच्चा ठन, हे नी? के डोज हो गया? कथे, एक डोज अउ, हाँ, बेधवा। मरे के डर हे तोला तब कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे बर आहे, कम से कम मानवता समझो, अधर्म के राह ल छोड़ो रे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही कर ले, हे नी, शिव भक्ति अतका बढ़ गे, पांच झन मंदिर में नी जाय नहीं त 50 झन लाइन लगे रही। दिया के मारे वो ठिकाना जम जात। शंकर जी हमर कर व्हाट्सएप कर रही, समझान यार, एमन तो बेरा ल कुबेरा दिया बारथे कहे। कम दिया बरई चलिस गा, मरे के डर अब्बड़ हे, उही दिन ले महाकाल के पूजा शुरू हो गे। हाँ, उज्जैन हा नंबर 1 के तीर्थ स्थल हो गया। कइसे? हाँ, तिरुपति बालाजी रहिस हे, अब दर्शनार्थी में सबले नंबर 1 उज्जैन हो गे। काबर? कोरोना आगे त नी होही। मरना हे, बांचना हे, त महाकाल कर जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, पार्वती मैया शिव जी के चरण सेवा करत रहय, नारी के एके ठन धरम, हे नी? 10 साल बाद जागे हे, मंदराचल के कंद्र गुफा में शिव जी अउ पार्वती पति पत्नी दोनों झन दाम्पत्य सूत्र म रथे, पति अउ पत्नी, हे नी? सेवा करत हे पार्वती शिव जी के। साधु मन उहिंचे पहुंच गे ददा, साधु मन ल कोई ब्रेक नहीं हे, वो स्त्री पुरुष में भेद नहीं जाने। हाँ, वो सब ल एक बरोबर समझथे। खड़ाक खड़ाक साधु मन पहुंचिन, लइका हे ना, पांव बाजत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रवेश करिन तब पार्वती सेवा करत रहय ते शरमा गे गा। देखिस पति अउ पत्नी कक्ष में बिना पूछे थोरे चल देबे भाई, खांसबे खखारबे, आवाज लगाबे तब जाबे। साधु मन ल का हे ददा, चल दी। पार्वती शरमा गे, साधु मन घलोक लजा के निकल गे। पार्वती शंकर जी बर घुसिया गे, दुनिया ले बड़े तिही देवता बने हस, अउ जे पाथे ते तोरे करा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जे। शिव जी कथे, "ओमन साधु वो, उसने साधुता म आगी धराम हे। काकरो घर आथे, खांस खखार के नहीं आतिन, बेरा ल कुबेरा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जे।" शिव जी कथे, "कोन रे मोला गारी खवात हे?" किस दिगंबर, बघवा खर्री घलोक नहीं हे ददा। आँखी ललिया हे अउ डमरू त्रिशूल धर के शिव जी निकल गे। तब डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होके। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होके। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होके। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होके। नाचथे भोला मगन होइगे, नाचथे भोला मगन होइगे। नाचथे भोला मगन होइगे, नाचथे भोला मगन होइगे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला मगन होइगे। डमरू ला धर के। कई झन अइसे करत हे। हाँ, बरा बनाए बर आए हो तुमन। कई झन तीने ठन अंगरी।